28 जून के आने वाला रहिस हे छत्तीसगढ़ी के हमर पहली बायोपिक फिल्म मंदरा जी हा, लेकिन ओकर तारीख हा आगू बढ़ा दे गे हे। काबर के अभी एक छत्तीसगढ़ी फिल्म हंस झन पगली फंस जाबे बहुत अच्छा चलत हे और दर्शक मन के ओला बहुत ज़्यादा रिस्पॉन्स मिलत हे, दर्शक मन ओला बहुत अपन आशीर्वाद, स्नेह, प्रेम ला देवत हे। त छत्तीसगढ़िया दर्शक मन के, जेन फिल्म के देखइया मन हे, ओमन के भावना के सम्मान करते हुए, काबर के हमर छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा सिनेमा घर नहीं हे, त छत्तीसगढ़िया सिनेमा के सम्मान करते हुए अउ दाऊ मंदरा जी के सम्मान करते हुए मिलजुल के हमन ये नतीजा, ये फैसला निकाले हन के दाऊ मंदरा जी के ये जेन फिल्म हे, बायोपिक हे, एकर तारीख, रिलीजिंग डेट ला थोड़ा सा आगू बढ़ा दिए जाए। तो ये फिल्म हा अभी 28 जून के नहीं आवत हे। कब आही, एखर डेट बहुत जल्दी दर्शक मन ला बताए जाही। फिलहाल अतका हवय कि ये फिल्म 28 जून के नहीं आवत हे। हालांकि मैं जानत हूँ कि 28 जून के नहीं आत हे, ये बात ला सुन के वो दर्शक मन ला बहुत ज़्यादा रंज, बहुत ज़्यादा दुख होही, जेन मन बहुत दिल से बहुत इंतजार करत रहिस हे मंदरा जी फिल्म लगे के। लेकिन ओमन से मोर निवेदन है कि बस थोड़ा सा इंतजार अउ कर लव, काबर के ये हमर छत्तीसगढ़ के अस्मिता के सवाल है। छत्तीसगढ़ म सिनेमा घर कम है और दाऊ मंदरा जी एक अइसन फिल्म है जेला ज़्यादा से ज़्यादा सिनेमा घर में लगाना जरूरी है, काबर के दाऊ मंदरा जी एक महान शख्सियत रहिस हे, त ओकर सम्मान बर हमन तारीख ला थोड़ा सा आघू करे हन।